तो संगवारी हो, अब हमन रुके हन खाना खाए बर। अउ दोपहर हो चुके हे, टाइम होत हे आज 3 बज गए संगवारी हो। तो इधर ही खाएंगे आज खाना। अरे वाह, मस्त है, पहली बैठ गए गार्डन में। गिल्ला नहीं है ना, नीचे है, छू के देख, कपड़ा में पता चलथे, ऐसे पता नहीं चले। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठन नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हरे हमर यात्रा के पांचवा दिन। अउ आज हमन अभी आ गए हन मैसूर में। मैसूर से 5 किलोमीटर पहली रुके हन। 5 किलोमीटर कि 50 किलोमीटर पहली रुके हन संगवारी हो। हमर बस यहाँ खड़े, खाना वाना बनत हे, अउ हमन नहा धो डरे हन। ओकर बाद नाश्ता वास्ता करे के बाद हमन जाबो एती एक ठो मंदिर हे, अउ दिखत होही त आप मन ला एती दिखात होही, ए मेर हेवर। अउ ए दे गीता मन जावत हे अभी दर्शन करे बर, यहाँ दे ब्लॉग बनत पूजा के। तो अभी हमन नाश्ता वास्ता करबो, ओकर बाद जाबो ना मितेश भाई? हाँ। देखथन पहली नाश्ता बने हे। कावेरी नदी के किनारा। हाँ, कावेरी नदी के मस्त एकदम किनारे में बसे हे मंदिर ह, अउ एकदम मस्त लोकेशन है, नहाए हन। वीडियो क्लिप अगर आप मन ला होही तो मैं डाल दूहूँ, आप मन देख लूहू। बाकी फिलहाल अभी हमन चेक करथन नाश्ता बने कि नहीं। अगर नहीं बने होही तो हमन भी जाबो दर्शन करे बर, ओकर बाद आके खाबो। नहीं बने हे जैसे लगत हे संगवारी। चेक करथन इधर। 9 बजे मिलही कहा संगवारी हो। तो चलो। ये नहीं है, चल हम डायरेक्ट जाबो, कोई टीका लगे ये नहीं है, चल। कहाँ? नहीं, वहाँ रखे, वही हवे ना रखे के स्टैंड। अरे यार, हमार तो गोड़ पूरा हाथ खींच गया। कोई बात नहीं, चलही। तो चलो संगवारी हो, अब हमन चलथन दर्शन करे बर। संगवारी हो, नाश्ता बने में अभी लेट है, तो हमन आ गए मंदिर में दर्शन करे बर। ये देखो, ये हरे मंदिर। हैं? कैसे? बोलत का? 1 घंटा टाइम लगेगा। 1 घंटा? चप्पल हम डाल के जा। एक ठन में डालत का, सब झन के पकड़। तो संगवारी हो, आज के कौन सा दिन है आज? आज सही है, देख, 23 तारीख। 23 तारीख, मंगलवार। मंगलवार। अब पांचवा दिन है कि छठवां दिन है हमर? सातवां दिन। सातवां दिन है, आज सातवां दिन है। अब हमन एकदम नहा धो के सुबह सुबह रेडी हो गए हवन, विष्णु भगवान के मंदिर। कौन से भगवान? विष्णु भगवान के मंदिर बोलत हे। और इतनी बड़ा मंदिर। नंबर है वो, चप्पल के कोना भगवा जाही। कतना हरे? 61। अतका झन जात हन, अभी एक टीम निकल गए हे, एक टीम बचे जाए के। का हो गए? कैसे? कैसे? दर्शन करे बर लाइन लगी अभी। हाँ, फिर 1-2 घंटा धंधाबो संगवारी। धंधा नहीं है, धंधा। देख सकते हो मंदिर में लाइन लग गए ना, पूरा नंबर बाय नंबर। और भांचा कैसे देखा संगवारी, देखो। भांचा नहाए नहीं है। कैसे? अब देखथन संगवारी हो, यहाँ कितना टाइम लगथे। ये देखो, पैर में लगिस का? अब खतरा जोर से लगथे ठंड के दिन में। संगवारी हो, ये ना अभी तक के पहला मंदिर है जेमा हमन मोबाइल लेके घुसत हन 4-5 दिन में पहला बार। 7 दिन में। 7 दिन में? हाँ, सातवां दिन। मैं पांचवा दिन बताए हूँ ब्लॉग में। सातवां दिन है, सातवां दिन। पहला बार संगवारी हमन घुसत हन मोबाइल लेके। अब देख सकते हो क्या जबरदस्त नजारा है अंदर में। हाँ। और लइका मन हाय करत हे। हेलो, हाय, हेलो। अंदर के नज़ारा कुछ इस तरह से है, देख सकते हो पूरा लाइन ही लाइन है सब तरफ से। और ये तरफ पूरा स्तंभ स्तंभ बने हैं। और ये तरफ अभी हमारे मन के लाइन शुरू हुआ है। अगर दर्शन करात बनही तो आप मन ला दर्शन कराबो। ओ दे बाबू नारायणा भगवान। तो संगवारी हो, हमन दर्शन करके निकल चुके हैं। अंदर में ढंग से वीडियो तो नहीं बना पाए, जितना बना पाए उतना आप मन देख चुके हो। तो चलो अब अभी सब झन निकलही, ओकर बाद फिर कहाँ जाबो तेल डिसाइड करबो। शायद बस तरफ भी जा सकथन या फिर कोई आसपास के वो मंदिर घूम सकथन। तो चलो आप मन वीडियो में बने रहो। वृंदावन गार्डन मैसूर के, और देख सकते हो ये एकर स्वागत गेट है, मस्त भयंकर टाइप के बने, एकदम भव्य टाइप के ना दादू। और एती बर टिकट लगही जी, ओए एती देख, फ्री में नहीं घुस सकते, टिकट लगेगा। I card दिखाना, तेरे को फ्री में जाने देगा, मेरा नाम ले देना। तान मैं बाद में आके पैसा दे दूँ यार। ए संगवारी, यहाँ पे टिकट काउंटर है। पैसा लगही, के रुपया लगही? 50, 100, इधर तो 50 अउ 100। 100 रुपया एक झन। पर जो भैया है, देवगुरु वाला संघ वाले जो भैया है, वो टिकट विकट कटा चुके हैं। बहुत अच्छा सुविधा देत भैया है, हमर आए से पहली सब चीज करके रखे है, है ना? तो अपन चलथन अंदर अउ दिखाथन आप मन ला यहाँ के जो का खास है अंदर में, देखते हैं। वाह वाह, अंदर से तो जबरदस्त है, मगर वही होही गार्डन वार्डन चिड़ियाघर टाइप के बस हो गए, है नी? तो संगवारी हो, क्या जबरदस्त नज़ारा है एक उम्र के, है ना? हाँ। फोटो खींचोगे तेरे? तो संगवारी हो, यहाँ पे देख सकते हो, इतना मस्त फुहारा वगैरह चलत हे, हैं? ये दे मन पूरा चालू होत हे रात में, नाइट लाइट वाइट होत होही का, चलत होही का? लाइट तो नहीं दिखत हे। चलो आगे। चलो, वहाँ तो बहुत है यार। इधर देख। संगवारी हो, देख सकते हो कितना मस्त स्टेप बाय स्टेप झरना बनाए गए हैं। और ऊपर में डैम है, अभी हमन डैम जाने वाला हन ऊपर में। और ये गीता के एक ठो फोटो खींच देता हूँ मैं यहाँ। आना, आना। तो संगवारी हो, यहाँ के व्यू देख ऊपर से। वाह, बाप रे, क्या जबरदस्त। संगवारी, उतना दूर से आत हन हकर हकर मस्त डैम देखबो करके, डैम ला देखबो करके। और यहाँ पे बैरिकेड लगे, नो एंट्री। हो गए, हो गए, टै टै फूस। डैम सीट हो गए। है ना? तो चलो संगवारी हो, अब कभी अउ आबो ना मैसूर गार्डन, तब डैम चढ़बो। आज तो बंद है। टाइमिंग होही मोर ख्याल से कुछ 4 बजे ना, 4 बजे खुली। 4 बजे तक वेट करहू, करहू वेट? बस निकल जाही। अपन ला ऊटी जाना है, 100 किलोमीटर जाना है। तो चलो संगवारी हो, आज तो हम लोग डैम नहीं देख पाएंगे, नेक्स्ट टाइम जब आएंगे तब देखेंगे। संगवारी हो, फाइनली हमन पूरा गार्डन घूम चुके हैं और बिक्कट सारा वीडियो बनाए हैं, फोटो खिंचाए हैं ना। और अब जात हन घर, मतलब बस में जात हन, दूसरा लोकेशन जाबो, हो सके तो ऊटी जाबो संगवारी हो आज। अउ शाम हो जाही तो फिर नहीं बोल सकन। तो अउ ओकर बाद नेक्स्ट कहाँ जाने वाला हन, तेकर लिए आप मन वीडियो में बने रहो। वो बता दिस। संगवारी हो, संगवारी हो, ये ना सस्पेंस ला बता दिस। अब आधी होगी बात, कहाँ जाने वाला हन, तेकर लिए आप मन वीडियो में बने रहो। चलो अब निकलथन हमन यहाँ से। चलो मैं भी। ओ संगवारी हो, अब हमन रुके हन खाना खाए बर। अउ दोपहर हो चुके हे, टाइम होत हे आज 3 बज गए संगवारी हो, तो इधर ही खाएंगे आज खाना। अरे वाह, मस्त है, पहली बैठ गए गार्डन में। निकाल के खिलाबो। गिल्ला नहीं है ना, नीचे है, छू के देख, कपड़ा में पता चलथे, ऐसे पता नहीं चले। चलो त पानी वानी भरत हे संगवारी मन ह। अब ये उंघर्री तक आगे संगवारी हो, 6 घंटा सोए हे। अभी खाना लगत हे जब तक हमन यहाँ आराम करथन। आज स्पेशल गार्डन में हमन खाए बर बैठे हन, कैसे? है नी? और स्पेशल में का है? स्पेशल आज का है? स्पेशल में जलेबी। आओ, राइट, एती छोटू भी बैठे हे। हाँ यार। अउ एती बर हे चलत हे। कौन सा महाराज हरे? चलत हे? इंद्रेश महाराज। संगवारी हो, आज के भी फिर हमर मन के यात्रा शाम रात वाला चलही लगत हे। जलेबी, रोटी, आम के अचार, दाल अउ सोयाबीन के बड़ी। तो संगवारी हो, फाइनली हमर मन के स्टॉपेज आ गे अउ आज हमन रुके हन रात कन 11 बजे एक ठन गांव में। अउ इहाँ एक ठन मस्त वाला एदे का रे जी, भवन हरे का रे? ये farm house type के फार्म हाउस टाइप के संगवारी हो, बुक करे रहिस भैया मन आके फार्म हाउस एक नंबर। त हमन यहीं रुकत हन आज। जबरदस्त। जबरदस्त टाइप के। अभी रात भर स्टे करबो कह दे। आज यही स्टे हमर मन के, अउ एक एक ठो रील बना के देना है, अउ खाना पीना फ्री है, सुतना फ्री है। तो चलो, कैसे आंटी? मस्त नहीं? ये देखो, ये देखो। चॉकलेट खाते। क्या है भाई, आज खास क्या है? खाना, खाना तोरे बर लाऊं। आज वो नहीं बनाएगा तुम्हारा, क्या बोलते हैं, दालचा? दालचा कैंसिल हो गया, तो आलू भात झर जाए। आज दालचा चा भाव खिचड़ी चा। अच्छा, संगवारी, खिचड़ी चा। संगवारी हो, आज पूरा बफे सिस्टम वाला फिर से चालू हो गया। यहाँ पे देख सकते हो, पुलाव बने हैं, ऐसे बोला पुलाव के साथ गुलाब जामुन में करी पत्ता डाले हैं। संगवारी हो, ओ वही पेड़ लगे रहिस, बोलत रहिस। रसगुल्ला वाले। अरे का ठंडा है। काजी की इधर रागे रे भैया। के ठन लाहस रे? तीन ठन। अरे दादा रे, दिखा एक ठन ला चीख के दिखा। ले, ले, दे मेरे, दे, दे मेरे, दे मेरे, भाई। अच्छा। तिही खा ओला। हैं? तिही खा। ये दही में ठंडा लग गया। संगवारी, गुलाब जामुन। पूरा बदन ठंडा हो गया। गुलाब।